अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय न्यू वीडियो। दोस्तों अॼु असीं एडिटिंग जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदासीं त एडिटिंग जेको आउं कंदो आहियां उहो कहिड़े ऐप ते कंदो आहियां। जाम सारा ऐप हूंदा आहिनि जीअं काइन मास्टर थी वियो, कैपकट थी वियो ऐं जाम सारा ॿिया बि ऐप आहिनि। त आउं जेको आहे यूज़ कंदो आहियां पावर डायरेक्टर, जेको तव्हां जेको आहे हे वारो लोगो ॾिसी सघो था। त फ्रेंड्स हिन में जेको आहे फस्ट जेका ॻाल्हि आहे जेका आउं पसंदि कयां थो उहा इहा आहे त हिन जेको आहे रिज़ल्ट ते को फ़र्क़ु न पवंदो आहे। रिज़ल्ट तमामु HD रिज़ल्ट ईंदो आहे एक्सपोर्ट करण खां पोइ। काइन मास्टर ते HD जेको आहे सो रिज़ल्ट कोन ईंदो आहे, हुन ते ब्लर थी वेंदो आहे एक्सपोर्ट करण खां पोइ। त फ्रेंड्स असीं हिन खे जेको आहे प्ले स्टोर तां सभ खां पहिरीं जेको आहे डाउनलोड करणु सिखंदासीं। त प्ले स्टोर तां असीं हिन खे डाउनलोड कीअं था करे सघूं, सभ खां पहिरीं प्ले स्टोर खोलींदासीं ऐं मथे सर्च बार ते क्लिक करे ऐं हिते लिखंदासीं पावर डायरेक्टर विदाउट वाटरमार्क। फ्रेंड्स पावर डायरेक्टर विदाउट मार्क जेको आहे सर्च करण सां जेको उहो पावर डायरेक्टर जेको ओपन थींदो, जेको अची वेंदो जंहिं ते को बि लोगो जेको आहे न ईंदो। जीअं तव्हां वीडियो ॾिसी सघो था हिन ते को बि जेको आहे लोगो वग़ैरह न आहे। मुंहिंजी डेटा बंदि आहे, डेटा ओपन थो कयांसि। त फ्रेंड्स ट्राई अगेन करण खां पोइ हे ओपन थी वेंदो ऐं हिते ॾिसी सघो था तव्हां पावर डायरेक्टर अची वियो। मुंहिंजो इंस्टॉल थियल आहे। तव्हां जेको आहे तव्हां इंस्टॉल इहो करे सघो था अहिड़ो जेको आहे इन कलर जो ॻोल्हे करे। मुंहिंजो जेको अपडेट थो चए त तव्हां फ्रेंड्स जेको आहे उहो तव्हां इंस्टॉल कंदव त पहिरीं हिन खे जेको आहे मूं वटि डाउनलोड थियल आहे, हिन करे आउं हिन खे ओपन कंदुसि। ओपन करण खां पोइ जेको आहे तव्हां फ्रेंड्स ॾिसी सघो था त हिन जो जेको इंटरफेस आहे उहो ईअं स्टार्ट थींदो ऐं अहिड़े तरीक़े सां ओपन थींदो ऐं हिन खां पोइ असां न्यू प्रोजेक्ट ते क्लिक कंदासीं त रेशियोस ॿुधाए थो त हे वारो जेको रेशियो आहे 16:9। इहा यूट्यूब जी वीडियो जेको आहे अपलोड कंदा आहियूं ऐं एडिट कंदा आहियूं। हे जेको आहे टिकटॉक ऐं लाइकी यूट्यूब शॉर्ट्स ऐं हे वारी जेका आहे इंस्टाग्राम। त फ्रेंड्स हिते जेको आहे असीं 16:9 सिलेक्ट कंदासीं स्क्रीन खे, छो त यूट्यूब जे लाइ आहे। इन करे हिन खे कंदासीं ओपन ऐं हिते तव्हां ॾिसी सघो था हिते जेको आहे गैलरी खुली ईंदी वीडियोज़ जी। त मूं वटि कुझु वीडियोज़ आहिनि ऐं हीअ जेको आहे फ़ोटोज़ जो ऑप्शन आहे, हे जेको आहे कलर वग़ैरह कलर बोर्ड आहे। त हिते असां वीडियो का बि सिलेक्ट कंदासीं। मिसाल जे तौर ते ऐं हे वारी वीडियो सिलेक्ट कयां थो ऐं जेकॾहिं तव्हां फ़ोटो एडिट करणु चाहियो त फ़ोटो एडिट करे सघो था, हुन ते सॉन्ग वग़ैरह रखी सघो था। त आउं जेको आहे हे वारी वीडियो खणां थो। इन ते जेकॾहिं हेॾां वारे ऑप्शन ते क्लिक कंदासीं त हे वीडियो प्ले थी वेंदी ऐं ॾिसी सघो था तव्हां वीडियो जेको आहे प्ले थींदी। इन खे जेको प्लस जे बटन ते दॿाईंदासीं त हिते जेको आहे सिलेक्टेड क्लिप अची वेंदो त क्लिप सिलेक्ट थी चुकी आहे ऐं इन खे जेकॾहिं ॿी बि असां वीडियो क्लिप सिलेक्ट कयूं त उहा बि थी वेंदी आहे। असां हिन ॿिन्ही खे ॻंढी सघूं था ऐं ड्रीम पे अहिड़ा जाम सारा तव्हां जेको आहे क्लिप एडिट करे सघो था। कंदासीं टिक जे ऑप्शन ते टिक कंदासीं त पोइ तव्हां ॾिसी सघो था त हे वारी जेका वीडियो आहे क्लिप उहा आहे यूट्यूब जी ऐं हे वारी आहे जेका टिकटॉक जे लाइ या शॉर्ट जे लाइ। त फ्रेंड्स इन खे जेको आहे असां अहिड़े तरीक़े सां वीडियो खणंदासीं सभ खां पहिरीं जेका ईअं हुजे रेक्टेंगुलर फॉर्म में हुजे ऐं वर्टिकल में न हुजे। इन करे जेको आहे असांखे हमेशह इहो ख़्यालु रखिणो पवंदो आहे। हिन में जाम सारा तव्हांखे ऑप्शन नज़र ईंदा। हिकिड़ो ऑप्शन जेको आहे उहो तमामु बहितरीनु आहे जेको आउं पसंदि कयां थो। जेकॾहिं असां वीडियो सिलेक्ट कंदासीं त हिते जेको आहे स्टेबलाइज़र जो ऑप्शन आहे, हे वारो तव्हां जेको ॾिसी सघो था। स्टेबलाइज़र जो ऑप्शन तमामु बहितरीनु आहे जेको तव्हांजी असांजी वीडियो जेकॾहिं हिले थी ऐं जेको आहे सो हेठि मथे थिए थी त उनखे असां हिकिड़ी जॻह ते बीहारण जे लाइ जेको आहे स्टेबलाइज़ कंदासीं। स्टेबलाइज़ करण खां पोइ जेको आहे असांजी वीडियो हिकु जॻह ते बीहंदी, तमामु सुठे तरीक़े सां परफॉर्मेंस ॾेखारींदी। त फ्रेंड्स हिते जाम सारा ऑप्शन आहिनि जेके तमामु बहितरीनु आहिनि ऐं तव्हां हिन खे जेकॾहिं इंस्टॉल कंदव ऐं थोरो ॾिसंदव त तव्हांखे इनशाला पसंदि। त एडिटिंग जेका आहे फ्रेंड्स उहा आउं तव्हांखे ॿी वीडियो में सेखारींदुमि त एडिटिंग कीअं थींदी आहे पावर डायरेक्टर। त फ्रेंड्स अॼु जे लाइ हुई इहा वीडियो। जेकॾहिं तव्हांखे थोरी पसंदि आई हुजे त लाइक शेयर ऐं कमेंट कजो, चैनल खे सब्सक्राइब कजो।